ए कौन कौन चलची कौन चली हाँ कौन चलची काम करछ हाँ काम करछ काम करछ कि हे कौन कौन चलची कौन चलची कौन चलची ए कौन चलची पापा कौन करचा ए कौन कौन चलची से भांगी देल पूरा हाँ बापा मामा एपटे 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 बापा एपटे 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 बापा देखो डे मामा एपटे एपटे बापा बापा एपटे सेपटे किए अच्छी बापा है एपटे देख उई